सेवालाल। Hello, hello, hello. Hello. सारी दुनियान बणायेवाळ आदिमाया शक्ती जगद्गुरु प्रभु सेवादास महाराज, समाजेर महान असे शक्तिवर्धक दैवत दादा सामंत, सती याडी, तपस्वी जेतालाल महाराज, दानशूर बामणलाल महाराज आणि जागतिक काळेरमाई महान असो आपणे समाजेरो तपस्वी संत वेतानी चलोगो असो अवतारी पुरुष धर्मगुरु संत रामरावजी बापू। ओज प्रकारे आपणे समाजेरो जो आपणेन भजनेरो छंद लगायो, आपणे समाजेन सद्गती मळायो, ज्ञान ध्यानेती असो आपणे समाजेरो महान थोर संत कवी की जो साक्षात ज्ञानेश्वर महाराजेरो अवतार वेतो आपणे समाजेर माई, असो आपणो समाजेरो महान कवी सद्गुरु श्री प्रेमदास बापू। आणि आजेर काळेर माई जो समाजेन प्रबोधन कररो छ, समाजेन सतधर्मेर वाट बताडरो छ, असो आपणो समाजेरो महान थोर संत की जेरे विचारे पर आज आपणो समाज चालरो छ। आज एक काळेर माई असो आपणो समाजेरो महान संत परम पूज्य हमारे पिताश्री अखिल भारतीय बंजारा कवि ज्योतिरामजी बापू बेटे जको से डाये साळे बुजुर्ग तरुण मंडळी, आपणे गामेरो आज फार मोठो भाग्य, आज शुभ घडी, सुंदर असो प्रसंग। आज तुकाराम बीज ये शुभ मुहूर्ते पर आज आपणे तांडेरे माई याडी जगदंबा येर मंदिर फार मोठो काम वेगो। प्रभु सेवादास महाराजेर मूर्ती स्थापना सवार वेवाळ छ। प्रभु सेवादास महाराज आपणे नगरीर माई बेसेवाळो छ। तो आणि वो निमित्तेती आपण भजनेरो कार्यक्रम लेमेले छा। आज तमार तांडेरो जो उत्साह जर दिटे, तमार तांडेरो प्रेम जर दिटे, तो प्रभु सेवादास महाराज आज पोरार माई छेनी, आज पोरा देम विये कोनी, आज जमगो तो तमार नगरी माई आवगो, आज नगरीम छ आज। तो महाराज की जय। वाह भैया। तो देवेन काई चाव छ, देव काई पिसारो भूको छेनी, देवेन काई कळभर सोनो चांदी येर आवश्यकता छेनी, देवेन काई चाव छ, नानक्या सो भाव। देव भावेरो भूको छ आणि देवेन प्रेम चाव छ, जिव्हाळा चाव छ। जना जत जिव्हाळा छ, जत प्रेम छ, वोत वो भगवान, वोत वो भगवान, वो मूळ ठिकाणो छोडतानी भक्तेरे नगरीर माई आव जाव। असो भगवान छ, असो प्रभु सेवादास महाराज छ। आजेरो थोर भाग्यरो दन छ, मेरे भाइयो। संत महात्मा के, साधु संत येती घरा, तोची दिवाळी दसरा। असे तरेर आज भगवानेर मूर्ती स्थापना तमार नगरीर माई वेरी आणि आज तमार नगरीर माई संतेरो पाव दर्शन पडगो। असे ज्योतिरामजी बापू तमार वस्तीर माई आवगे। धन्य छ आजेरो दन, धन्य आज दीन स्वर्गापुरी सुखा। नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। असे तरेर तो म एक दी भजन तमारे सेवाम सादर करू छू। तम बडे प्रेमेती सांभळियो। आपणे समोर ज्योतिरामजी बापू बोलेवाळो छ। हमार ये नगरीर हमारे अनिल भैया नायक, ओर परिपूर्ण ओर परिचय दिनो की बापूरे हमारे गामेन माई हम गे देखे, असे तरेर गामे माई से डाय साळे, सेन म नमस्कार करू छू आणि एक दी भजन तमारे सेवाम सादर करू छू। यानी जगदंबा जू मन बोलाय, प्रभु सेवादास महाराज जू सद्बुद्धि दिय, दादा समत वो प्रकारे म बोले प्रयत्न करू छू। आपणे समोर बापूजी बोलेवाळ छ। करतानी आपण भगवानेर नामेर जय करा, भजनेर सुरुवात करा। ओ जगदंबा माता की जय, महाराज की जय, भारत की जय, बालकृष्ण भगवान की जय, संत रामरावजी महाराज की जय, माऊली प्रेमदास महाराज की जय, माऊली ज्योतिरामजी महाराज की जय, सब संतन की जय। लाल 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 सेवा लाल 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 हो, लाल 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 सेवा लाल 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 हो, लाल लाल सेवा लाल लाल लाल, लाल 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 बाबा लाल लाल लाल। लाल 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 सेवा लाल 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 हो, लाल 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 सेवा लाल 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 हो, लाल लाल सेवा लाल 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 मेरे भाइयों, प्रभु सेवादास महाराजेर महिमा फार आगाध छ। जो भक्त, जो कोई भक्त, जो कोई बाई, जो कोई भिया, जो प्रभु सेवादास महाराजेन तन मन धनेती हाक मारतो विय, भावेती पूजतो विय, ओर परिपूर्ण काम करेवाळो असो प्रभु सेवादास महाराज आपणे समाजेर माई महान मोटो एक देव वेगो। की वो देवेर कोई तुलना कर सकेनी। मेरे भाइयों, अशी मोठी मोठी प्रचिती बतायो, हा, दुःख निवारण किदो, असे तरेर, हा, आपण सांभळे की अरे प्रभु सेवादास महाराजेर लीला केवढी छ, ओर कळा कस की वो भगवान प्रभु सेवादास महाराज, अरे मनक्यान बाई बणा लागो, केवढी भली शक्ती छ, केवढी भली ताकद छ, सगळी केर में की अब शक्ती छ, छे, मेरे भाइयों, अरे धुडेर शिरा बणा लागो, केवढी भली चमत्कार शक्ती छ। कवडी शक्ती छ, की ओर पुटेलार शक्ती छ, करताणी आवडी भली भक्ती छ। मेरे भाइयो, बापूजी एके ठिकाणे केतानी चलोगो प्रेमदास बापू। अरे शक्ती छ जेर भक्ती छ, शक्ती छ जेर भक्ती छ, खेले धुजेवाळ मुक्ती छ। ये जगेर माई खेलेवाळ धुजेवाळ बहुत खूप छ साधू। पण मेरे भाइयो, ये प्रभु सेवादास महाराज सरीक, जेताभाया सरीक, बामणलाल महाराज सरीक, रामराव बापू सरीक, प्रेमदास बापू सरीक, ज्योतिरामजी बापू सरीक जगेम साधू छेई। खरे तन मन धनेती समाज सारू दया से जायेवाळ। मेरे भाई, अपने स्वार्थ के लिए ढोल बजाने वाले बहुत हैं ये दुनिया में मेरे भाइयों, लेकिन समाज के लिए अपने हित की बात कहने वाले बहुत कुछ कम है, कम छ मेरे भाइयों। आपण भगवान प्रार्थना करा, प्रभु सेवादास महाराज तारो आशीर्वाद हमने पर रखाड़, हमने पर रखाड़। अरे आई वाला, कळसूत्रेर दोरी छ। असो प्रभु सेवादास महाराज साक्षात्कारी शंकर भगवानेरो तू अवतार ये समाजेर माई तू हुयो। मेरे भाइयों, तू करता करविता जगेरो दुनियारो, तार बिना केरो तो सहारो हमारो, तारे शिवाय ये जगेम कोई छेनी हमारो वाली, तू रखवाली छी करतानी, तू हमेन तू जन्म दिनो, ये पृथ्वी पर मनक्या करतानी तू हमेन मेलो करतानी, जन्म देर बाद शेवटे ताणी से निभायरो, एक हमने पर तारो आशीर्वाद रखाड़ करतानी, हम तोन विश्वासेती, तोन विनंती करे छा बाबा। भगवान छे करता करविता, कळसूत्रेर दोरी ओरे हातेम छ। करतानी प्रभु सेवादास महाराज आपणे समाजेर माई एक साक्षात्कारी, एक चमत्कारी, की जेरेर पेड़ा बणायेवाळो, मेरे भाइयों, जेरेर मिठाई करेवाळो, जेरेन पचायेवाळो, असो सेवादास महाराज आपणे समाजेर माई वेगो। करतानी सेवादास महाराज, आपण देवेर कन खूप काई मांग्या, मेरे भाइयों, धन दौलत पिसा टका, धन दौलत पिसा टका, ई से आतज छोडतानी जायेवाळ छा, आतज छोडतानी जायेवाळ छा। सुरतेर माई काई आयेवाळो छेनी, मेरे भाइयों, जे जे दिसे, ते ते नासे, ये जतरी डोळाती दिसायेवाळी चीज छ, ये पृथ्वी पर, ये से नास्तिक छ, नास्तिक छ, नाश होयेवाळ छ। मेरे भाइयों, आतज रेवाळ छ। पण सोबत आयसरी जो वात छ, सोबत आयसरी जो वात छ, लार रेसरी जो वात छ, जेन नाम कछ, जेन कीर्ति कछ, वो वात आपण करतानी चले जावा। कारण वो वात करेवाळो एक जे पृथ्वी पर असो प्राणी छ, की जेन मनक्या प्राणी कछ, मनक्या प्राणी। दुसरे नी करतो आवच काई? भजन, कीर्तन, ज्ञान, ध्यान, पोथी, पुराण एखादी बळदेन कळोच काई? एखादी जंगलेर माई वाघेन कळोच काई? कळेनी। ई कळेवाळ वात ई मनक्या सारू छ। मेरे भाइयों, आणि मनक्यान से करतो आवच, करतो आवच, आचो आणि भला, एर पारख मनक्यान करतो आवच। करतानी ई वेळ घडी मळी छ, संत महात्मा के की राम नाम तू भजले प्यारे, राम नाम तू भजले प्यारे, काय को मगरूरी करता है, कच्चे मिट्टी का बंगला तेरा, पाँव पलक में जलता है। तमाम से जायवाळ छा। मेरे भाइयों, करतानी प्रभु सेवादास महाराजेरो नाम ई मनक्यान तारू छ, मनक्यान तारू। प्रेमेती बोलो जय सेवालाल भैया, जय सेवालाल। प्रेमेती बोलो जय सेवालाल भैया, जय सेवालाल। बोलो जय सेवालाल भैया, जय सेवालाल। बोलो जय सेवालाल भैया, जय सेवालाल। हमारे ये भजनेरे बद्दल काई ते नाम? हाँ, हमारे अनिल भैया सामुती 50 रुपयारो आशीर्वाद दिने छ। धन्यवाद छ। मेरे भाइयों, आपणे समोर जेर आपण वाट देखरे छा, जेर आज विचार सांभळेर काळेर गरज छ, असे आपणे समाजेर महान थोर संत कवी, अखिल भारतीय बंजारा कवी ज्योतिरामजी बापू आता उपस्थित छ। बापूजी बोलेवाळ छ। म शेवटेरो भजन बोलरो छू। प्रभु सेवादास महाराजेन आपण धावा कररे छा, करतानी भावेती बोलो जय सेवालाल, जय सेवालाल। भावेती बोलो जय सेवालाल, जय सेवालाल। प्रभु सेवादास महाराजेर नाम, गीता भायार नाम, बापू रामराव महाराजेर नाम, प्रेमदास बापूर नाम, हम गाते रह जाए, हमारो जय जयकार करे वालो तो भगवान। मेरे भाइयों, हम भक्ति, तेरे नामेर भक्ति हम करते रह जाए। हाँ, ये तो हम कोनी, हमार भक्ति रहे, हम भक्ति करू गया, आणि हम परमार्थ करू करिया। संत महात्मा के की प्रपंच करूनी परमार्थ करावा, म्हणजे संसार करतानी भगवाने सामू मनक्या लक्ष रखाणो। ई म कोनी केरो, मेरे भाइयों, ई प्रेमदास बापू, ज्योतिरामजी बापूर वाक्य छ, वाक्य छ। हम भक्ती करते रो निर्भरपणेती, निर्भरपणेती। पण जर आपण होटो फरन देख्या, होटो फरन देख्या की हम कतराक पुण्य करनाके, कतराक दान करनाके, कतराक देवेर नाम भज लिदे, तो हमार पुण्य हमार सफल हो कोनी। करतानी, हाँ, एक मनक्या काय किदो, एक नर्सरी माहिती, नर्सरी, हाँ, फार ये माहिती एक झाड लायो लिंबेरो लगाय सारू, झाड लायो। लायेरे बाद बजू घरे मुंड्याक लगाऊ भा, घरे मुंड्याक मोटो झाड विये, छेंडी विये, छेंडी हेट म बेसू, असे तरेरो उद्देशेती लायो आणि लातानी घरे मुंड्याक लगा दिनो। अब लगायेरे बाद पळवड ऊ काई कर, झाड लगा दिनो आणि दुसरे दन परभाती उठो, पाणी नाक दिनो आणि पाणी नाकेर बाद, पाणी नाक दिनो आणि नाकतानी वो झाडेन वखडन देखो, वखडन देखो, लागो छ क काई, कतरीक जड फुटगी छ। हा, अशे तरे। पण वो रोज वो काम कर, हनुज रोज कर, रोज पाणी नाक द आणि वखडन देख, पाणी नाक द, वखडन देख। पण 2-3 दन वार शेजारीन विचारो, अरे काई भोडा क लागो, मग वो माईती झाड लायो क लागो, लिंबेरो झाड लगाय सारू। पण वो झाड ओर जतरा लायो, ओतरा ओर लार पान छ क लागो, 20-25 पान, आणि ओर हाईट बी कोनी बढरी, आणि वो काई मररोय कोनी, बचरोय कोनी भा क लागो, काई समजरो कोनी। वा, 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 हनु खूब क लागो, तू ओन पाणी गिणी नाकरो छी कोनी? वा, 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 भिया, ओन रोज पाणी नाकरो छु क लागो, लाय जनाती, रोज पाणी नाकरो छु, वा, हनु खूब भा क लागो। पण तू ओन कररो छी काई? काई न क लागो, ओन पाणी नाक दूचू, पाणी नाक दूचू, आणि ओन म क लागो, वखडन देखू छु, कतराक जड फुटगी छ। लागो छ क काई, लागो छ क काई। अशे तरेर काई भिया वेंड वात कररो छी, वो फूल लागेर खूब अच्छी हो, जो बेन करतानी हम निष्काम सेवा करते रही चाय। निष्काम सेवा, निष्काम भक्ती, कारण भक्ती शिवाय उद्धार छेई जीवनेरो। भगवानेर नामे शिवाय ई देह पवित्र वेवाळो छेई करतानी प्रेमेती बोल। प्रेमेती बोलो जय सेवालाल, भावेती बोलो जय सेवालाल। अशे तरेर मेरे भाइयों, वेळ खूप वेगी, वेळेर अभावी आपणे समोर आज ये नगरी माई पवित्र पावन भूमि की ये भूमि पर संत रामराव बापू आन चलोगो, प्रेमदास बापू, बापू बी आयो। आणि आज ओरे नंतर ज्योतिराम बापू सुद्धा तमार नगरीर माई आवगो। भाग्यरो धन छ, सुंदर असो प्रसंग छ आजेरो, वेळ घडी सुंदर छ की भाग्यती, भाग्य बिना कुछ पावत नाही। भाग्य चावछ। करतानी धन्य छ तमारो गाम, धन्य तमारो उल्हास छ। करतानी हनुज उल्हास भगवान तमारो कायम स्वरूपी रखाड, भगवान तमारो जय जयकार कर। अशे तरेन भगवानेन नमस्कार करतानी, प्रार्थना करतानी म मारे भजनेन आत म बंद करू छु। आपणे समोर अखिल भारतीय बंजारा कवि ज्योतिरामजी बापू लगेच मधुर भजनेन सुरुवात करेवाळ छ। हमारे गुरुबंधु वसंत महाराज वो आतानी बापूर आता जाहीर करिया आणि बापूर व्यासपीठे बोलाय। पिताश्री अखिल भारतीय बंजारा कवी ज्योतिराम महाराज, रेड्डीपेटेर तांडेर चार जीपी बाई आणि भियान समाजेर वाणी सामकी याडी सेवालाल जितालाल समाज आचो समाजेर इकरी ज्योतिराम महाराज स्टेज पर भजन बोलेगा। जय सेवालाल।